गौरीनाथाय नमः। भक्तामर प्रणतमौलिमणि प्रभाणा मुद्योतकं दलितपापतमो वितानम् सम्यक् प्रणम्य जिनपादयुगं युगादा वालम्बनं भवजले पततां जनानाम्। यः संस्तुतः सकलवाङ्मयतत्त्वबोधा दुद्भूतबुद्धिपटुभिः सुरलोकनाथैः स्तोत्रे जगत्त्रितयचित्तहरैरुदारैः स्तोषे किलाहमपि तं प्रथमं जिनेन्द्रम्। बुद्ध्या विनापि विबुधार्चितपादपीठ स्तोतुं समुद्यतमतिर्विगत प्रपोहम्। बालं विहाय जलसंस्थितमिन्दुबिम्ब मन्यः क इच्छति जनः सहसा ग्रहीतुम्। वक्तुं गुणान् गुणसमुद्रशशाङ्ककान्तान् कस्ते क्षमः सुरगुरु प्रतिमोऽपि बुद्ध्या। कल्पान्तकालपवनोद्धतनप्रचक्रम् को वातरीतुमलमम्बुनिधिं भुजाभ्याम्। सोऽहं तथापि तव भक्तिवशान्मुनीश कर्तुं स्तवं विगतशक्तिरपि प्रवृत्ता। प्रीत्यात्मवीर्यमविचार्य मृगेन्द्रम् नाभ्येति किं निजशिशो परिपालनार्थम्। अल्पश्रुतं श्रुतवतां परिहासधाम त्वद्भक्तिरेव मुखरीकुरुते बलान्मा। यत्कोकिले किल मधो मधुरं विरौति तच्चाम्रचारुकलिकानिकरैकहेतु तत्संस्तवेन भव सन्तति सन्निबद्धम्। पापं क्षणाच्चयमुपैति शरीरभाजा आक्रान्तलोकमलिनीलमशेषमाशु सूर्यांशु भिन्नमिव शार्वर्मन्धकारम्। मत्वेति नाथ तव संस्तवनं मयेद मारभ्यते तनुधियापि तव प्रभावा। चेतो हरिष्यति सतां नलिनीदलेषु मुक्ता फलत्युतिमुपैति ननोदबिन्दु। आस्तान्तवस्तव नमस्तसमस्तदोषम् तत्सङ्कथापि जगतां दुरितानि हन्ति। दूरे सहस्रकिरण कुरुते प्रभैव पद्माकरेषु जलजानि विकासभाञ्जी। नात्यद्भुतं भुवनभूषणभूतनाथ भूतैर्गुणैर्भुवि भवन्तमभिष्टुवन्त। तुल्या भवन्ति भवतो ननु तेन किं वा भूत्याश्रितं य इह नात्मसमं करोति। दृष्ट्वा भवन्तमनिमेषविलोकनीयम् नान्यत्र तोषमुपयाति जनस्य चक्षु। पीत्वा पयशशिखरद्युतिदुग्धसिन्धो क्षारञ्जलञ्जलनिधेरसितुं क इच्छे। कक्षान्तरागरुचिभिः परमाणुभिस्तम् निर्मापितस्त्रिभुवनैकललामभूत। तावन्त एव खलु तेऽप्यणव पृथिव्या यत्ते समानमपरं न हि
गगनेत्रहारी निःशेष निर्जित जगत्त्रितयोपमानम् बिम्बं कलङ्कमलिनं ध्वनिशाकरस्य यद्वासरे भवति पाण्डुपलाशकल्पम् सम्पूर्णमण्डलशशाङ्ककलाकलाप शुभ्रागुणास्ति भुवनं तव लङ्घयन्ति ये संश्रितास्ति जगदीश्वरनाथमेकम् पस्सान्निवारयति सञ्चरतो यथेष्टम् चित्रं किमत्र यदि ते त्रिदिशाङ्गनाभिर्नीतं मनागपि मनो न विकारमार्गम् कल्पान्तकालमरुताचलिताचलेन किं मन्दरात्रिशिखरं चलितं कदाचित् निर्धूमवर्तिरपवर्जिततैलपूर कृत्स्नं जगत्त्रयमिदं प्रकटीकरोषि गम्यो न जातुमरुताञ्चलिताचलाना दीपोपरस्त्वमसि नाथ जगत्प्रकाश नास्तं कदाचिदुपयासि न राहुगम्य स्पष्टीकरोषि सहसायुगपज्जगन्ति नाम्भोधरोदरनिरुद्धमहाप्रभाव सूर्यातिशायि महिमासि मुनीन्द्रलोके नित्योदयं दलितमोहमहान्धकारम् गम्यं न राहुवदनस्य न वारिदानाम् विभ्राजते तव मुखाब्जमनल्पकान्ते विद्योतयज्जगदपूर्वशशाङ्कबिम्बम् किं शर्वरीषु शशिनानि विवस्वता वा युष्मन्मुखेन्दुदलितेषु तमसु नाथ निष्पन्नशालिवनशालिनि जीवलोके कार्यं कियत् जलधरै जलभारनमैर ज्ञानं यथा त्वयि विभाति कृतावकाशम् नैवं तथा हरिहरादिषु नायकेषु तेजस्फुरन्मणिषु याति यथा महत्तम् नैवं तु पाच्यशकले किरणाकुलेऽपि मन्ये वरं हरिहरादय एव दृष्टा दृष्टेषु येषु हृदयं द्वयितोषमेति किं वीक्षितेन भवता भुवि येन नान्या कश्चिन्मनोहरति नाथ भवान्तरेऽपि स्त्रीणां शतानि शतशो जनयन्ति पुत्रान् नान्या सुतं त्वदुपमं जननी प्रसूता सर्वादिशो दधति भानि सहस्ररश्मिम् प्राच्येव दिग्जनयति स्फुरदंशुजालम् त्वामामनन्ति मुनयः परमं पुमासा स्मादित्यवर्रममलं तमसः पुरस्तात् त्वामेव सम्यगुपलभ्य जयन्ति मृत्युम् नान्य शिव शिव पदस्य मुनीन्द्रपन्था त्वामव्ययं विभुमचिन्तमसंख्यमाद्यम् ब्रह्माणमीश्वरमनन्तमनङ्गकेतुम् योगीश्वरं विदितयोगमनेकमेकम् ज्ञानस्वरूपममलं प्रवदन्ति सन्ता बुद्धस्त्वमेव विबुधार्चितबुद्धिः
शिवमार्गविधेर्विधानात् व्यक्तं त्वमेव भगवन् पुरुषोत्तमोऽसि तुभ्यं नमस्त्रिभुवनार्तिहराय नाथ तुभ्यं नमः क्षितितलामलभूषणाय तुभ्यं नमस्त्रिजगतः परमेश्वराय तुभ्यं नमो जिनभवोदधिशोषणाय को विस्मयोऽत्र यदि नाम गुणैरशेषैः संश्रितो निरवकाशतया मुनीश दोषैरुपत्तविविधाश्रयजातगर्वैः सप्मन्तरेऽपि न कदाचिदपीक्षितोऽसि उच्चैरशोकतरुसंश्रितमुन्मयूखा मा भाति रूपममलं भवतो नितान्तम् स्तोल्लसत्किरणमस्ततमोवितानम् बिम्बं रवेरिव पयोधरपार्श्ववर्ती सिंहासने मणिमयूखशिखा विचित्रे विभ्राजते तव वपुकनकावदातम् बिम्बं वियद्विलसदंशुलतावितानम् तुङ्गोदयाद्रिशिरसीव सहस्ररश्मे कुन्दावदातचलचामरचारुशोभम् विभ्राजते तव वपुः कलधोतकान्तम् उद्यच्च शाङ्कशुचिनिर्झरवारिधार मुच्चैस्तटन् सुरगिरेरिव शातकम्भम् छत्तत्रयं तव विभाति शशाङ्ककान्त मुच्चैस्थितं स्थगितभानुकरप्रतापम् मुक्ताफलप्रकरजालविविद्धशोभम् प्रोख्यापयत्रिजगतः परमेश्वरत्वम् त्रैलोक्यलोकशुभसङ्गमभूतिदक्ष सद्धर्मराज जय घोषण घोषकः सन् खेदुन्दुभिर्भ्रमति ते यशसः प्रवादी मन्दारसुन्दर नमेरुसुपारिजात सन्तानकादिकुसुमोत्तरवृष्टिरुद्घा गन्धोदबिन्दुशुभमन्दमरुत्प्रपाता पव्यादिव पतिते वत्सान्ततिर्वा शुम्भत्प्रभावलय भूरि विभाविभोस्ते लोकत्रये द्युतिमतां द्युतिमाक्षिपन्ति रोद्यद्दिवाकर निरन्तर भूरि संख्या दीप्त्याजयत्यपि निशामपि सोमसौम्या स्वर्गापवर्डगं मार्गविमार्गज्येष्ठ सद्धर्मतत्त्वकथनैकपटुस्त्रिलोक्या दिव्याधनिर्भवति ते विशदार्थ सर्व भाषा स्वभावपरिणामगुणैः प्रयोज्य नित्रहेमनवपङ्कजपुञ्जकान्ति पर्युल्लसन्नखमयूखशिखाभिरामौ पादौ पदानि तव यत्र जिनेन्द्रदत्त पद्मानि तत्र विबुधा परिकल्पयन्ति इत्थं यथा तव विभूतिरभूज जिनेन्द्र धर्मोपदेशन विधौ न तथा परस्य यादृक्प्रभा
प्रहतान्धकारा तादृक्कुतो ग्रहगणस्य विकासिनोऽपि शोतन्मदाविलविलोलकपोलमूल मत्तभ्रमत्भ्रमरनादविवृद्धकोपम् ऐरावताभमिभमुद्धतमापतन्तम् दृष्ट्वा भयं भवति नो भवदाश्रितानां भिन्नेभकुम्भगलदुज्ज्वलशोणिताक्त मुक्ताफलप्रकरभूषितभूमिभाग बद्धक्रमक्रमगतं हरिणाधिपोऽपि नाक्रामति क्रमयुगाचलसंश्रितन्ते कल्पान्तकालपवनोद्धतवह्निकल्पम् दावानलं जलितमुज्ज्वलमुत्स्फुलिङ्गम् विश्वं जिघत्सुमिव सम्मुखमापतन्तम् त्वन्नाम कीर्तनजलं शमयत्यशेषम् रक्ते क्षणं समदकोकिलकण्ठनीलम् क्रोधोद्धतं फणिनमुत्फनमापतन्पम् आक्रामति क्रमयुगेन निरस्तशङ्कस्त्वन्नामनागदमनी हृदि यस्य पुंस वल्गत्तुरङ्गगजगर्जितभीमनाद माजौ बलं बलवतामपि भूपतीनाम् उप्यत्तिवाकरमयूखशिखापविद्धम् त्वत्कीर्तनत्तमैवाशुभिदामुपैति कुन्ताग्रभिन्नगजशोणितवारिवाहा वेगावतारकरणातुरयोधभीमे युद्धे जयं विजितदुर्जयजेयपक्षास्त्वत्पादपङ्कजवनाश्रयिणो लभन्ते अम्भोनिधोक्षुभितभीषणनप्रचक्र पाठीनपीठभयदोल्वणवाडवाग्नो रङ्गत्तरङ्गशिखरस्थितयानपात्रास्त्रासं विहाय भवतः स्मरणाद्व्रजन्ति उद्भूतभीषणजलोदरभारभुग्ना शोचान्दशामुपगताश्च्युतजीविताशा त्वत्पादपङ्कजरजो मृतदिग्धदेहा मत्या भवन्ति मकरध्वजतुल्यरूपा आपादकण्ठमुरुशृङ्खलवेष्टिताङ्गा गारं बृहन्निगडकोटिनिगृष्टजङ्घा वन्नाममन्त्रमनिशं मनुजा स्मरन्ता सद्यस्वयं विगतबन्धभया भवन्ति मत्तद्विपेन्द्रमृगराजदवानलाहि सङ्ग्रामवारिधिमहोदरबन्धनोत्थम् तस्याशुनाशमुपयाति भयं भियेव यस्तावकंस्तवमिनं मतिमानधीते सोऽत्रस्रजन्तव जिनेन्द्रगुणैर्निबद्धा भक्त्या मया विविधवर्णविचित्रपुष्पाम् हत्तीजलोयनिह पन्थगतामजस्रम् तं मानतुङ्गमवशासमुपैति लक्ष्मी तं मानतुङ्गमवशासमुपैति लक्ष्मी तं मानतुङ्गमवशासमुपैति लक्ष्मी।